नांजाःम्ह उपन्यासकार हृदयचन्द्र सिंह प्रधानया छपु बाखं ज्वना वया। बाखंया नां खः थःगु हे धनया खुँज्या। थ्व बाखं वय्कःया हृदयचन्द्र का केही कथाहरू नांगु बाखं सफुतिं भाय् हिलाःगु खः। थ्व सफू साझा प्रकाशनपाखें स्वंगू संस्करण पिहां वये धुंकूगु दु। न्यनादिसँ बाखं थःगु हे धनया खुँज्या। बाखं थथे न्ह्याइ। व मोहन जुइ धकाः मायां मस्यू। पचिपचि याना स्वःबलय् कोटया लंचु थुयाः तमं मुरुमुरे जुयाः मायां धाल, छु झोकनीम्ह जुइ थ्व, सी नं मफुम्ह। तंया झोकय् धाये मज्यूगु धाये लात, तर थःगु म्हुतु लिचिले माःगुलिं मायायात थःगु खँ न्हाचः स्वयाः नं छाः थें जुल। धाये मत्यःगु धाये लाःगुलिं लाजं क्वमलि सलं मायां धाल, क्षमा यानादिसँ, हजुर जुइ धकाः जि मतिइ हे मलू। छाय् पस्ताय् चाइ माया? जितः ला हानं छकः छंगु म्हुतु फये मास्ति वयाच्वन माया। गुलि ध्याचुं नकादियागु ले? सत्य जि ला हजुर जुइ धकाः म्हगसय् नं मखं। धात्थें ध्याचुं नकातयागु मखु माया, जितः तसकं गजब नकसां न्ह्याइपु तयाच्वन छं ब्वःब्यूगु। मायां छुं धाये मफुत, व काकाकुकु जुल। द्वंकूगु मसां वयात मोहनया उदारतां यानाः द्वंकूगु थें च्वनाः मछाल। सन्ध्या काः व चा नापनापं बाया वनेत्यन। सन्ध्या व चाया खँल्हाबल्हा जुयाच्वन। न्हिकां झंगः व चखय् वा धइम्ह चौक्वाः झंगः। चौक्वाः झंगःतय् मनोयुद्ध जुयाच्वंगु कवि तुलय् जुयाः स्वयाच्वन। न्हिकां झंगः गुबलय् चा जुइ धकाः हथाय् चायाः सन्ध्यायात वास्ता मयासें च्वनाच्वन। चौक्वाः झंगः निम्ह पू धाःसा चायात वास्ता मयासें ताःहाकःगु चाया लागि बल यानाच्वन। झंगःपंक्षीत सकलें द्यनेत्यन। मनूत चाया द्यःयात लसकुस व अभिषेक बीत मतया बन्दोबस्त यायेत लिमलाकाच्वन। शान्ता नं उबलय् थःगु क्वथाय् वल मतया निंतिं। व जिल्ल जुल। अन मायाया किपा न्ह्यःने तयाः मोहनं यय्‌चाः मिखां स्वयाच्वन। शान्ता वया न्ह्यःने दनाच्वंगु मोहनं भ्याः भचा हे मचाः। तमं मिखां छुं मखनाः शान्ताया होश छखे लात। थ्व वाक्यं मोहनया मनय् झ्वइप्यूगुलिं अपाय्‌सकं धोखा बी धकाः शान्तां बिचाः याःगु मखु। व भाःतया छ्यं न्ह्यः मिसा वयाः थन मारनी जू वा। जिं सी धुंकल, आः छिगु छगू छगू चाल माला। मिजंतय् थज्याःगु स्वभाव जुइ धइगु खँ न्हापा जिं पत्याः मजू। वनेगु जि, कन्हय् हे जिमि थःछेँ, जि छम्हय्‌सित लही मफइगु मखु। मोहनया मिखां छुं मखन, तंया झोकय् वं धाल, कन्हय् छाय्, आः हे हुँ। आवंनिसें छन्त हानं कलाःया मिखां स्वल धाःसा निम्ह बौइ काय् का। बहनी त्वःपु दइन, सुपाँय् वयाः आकाश त्वःपुयाच्वन, प्यखें सुसांदँ झिजां मि। फुलफुल वाना वयाच्वन, फय् नं तसकं वइ थें च्वन। झ्याः लुखाय् खापा मदुगु सतःया क्वथाय् मायाया फुलफुल च्यानाच्वंगु तुकिमत गबय् तयाः च्याइ। अज्याःगु ग्यानापुसे च्वंगु इलय् मायां स्वानय् मनूयागु सः ताल। झाःझाः हाबलसा त्वयाच्वन, व हाबलसा प्वालाक्क थीसां पलखय् लाइ जक हे जुल। व हाबलसा जलय् मायां मिजं मनू छम्ह सुम्क दनाच्वंगु खन। मायाया होशं थाय् त्वःतल। ग्याःसलं मायां न्यन, अन सु? छुं लिसः मवःगुलिं माया ग्यानाः झन थुरथुर कात। पलख जाय्‌काः चिसलं न्ह्यूगु सः ताल। हानं मायां न्यन, सु हँ? मायाया थ्व सः न्ह्यसः मखु, ग्यासुया सः खः। सीके मफु ला माया? मोहन का मोहन। मायायात टर्च लाइटं क्यनाः थःगु म्हसीका बिल। छाय् थुइति हजुरया सवारी? ग्यानाः मुक्त जुयाः मायां धाल। वये मज्यू ला? अथे धयागु मखु जिं। छंगु करुण अवस्था खनाः तसकं दया वन माया। हजुरपिनिगु सहारा ला खः। थन दुःख सियाः छु यानाच्वने माःगु, जिथाय् छेँय् च्वने मज्यू ला माया? जितः छुं दुःख मजू, हजुरपिनिगु दया मायां सुबिस्ता हे जू। जिं छगू खँ धाये ला माया? धयादिसँ, छु खँ व? छंगु ल्हातं हुँ आमखराया लः छकः त्वनी। मायां आमखरा न्ह्यःने तयाबिल। ग्व जिं धयागु? भचा माया यानाः मोहनं धाल। मायायागु ल्हातं लः त्वने खनाः वःगु आनन्दयात पियाच्वनेत वइगु प्याःचाःया धैर्य मन्त। वइगु प्याःचालं यानाः मायाया नाइसे च्वंगु म्हुतुं पिहां वइगु लिसः नं पियाच्वने मफुत। थःगु नुगः दुने न्हापांनिसें ग्वःफय् दनावःगु वास्तविक भावयात मोहनं धयात्वःतल। माया, छंके च्वंगु जिगु दुनुगःया तःफाःगु मतिना जिं थःगु कय्‌कुंगु नुगलय् न्ह्यंका तये मफुत। जिगु नुगः देगलय् छन्त थौं प्रतिष्ठा यानाः पुजा यायेगु अभिलाषा याना। थथे धाधां मोहनं मायायात घय्‌पुत। घय्‌पुयाः वं धाल, माया, जिं छन्त त्वःते मखु, थौंनिसें जि छं सेवक जुल। घय्‌पुयातःगु ल्हाः फुत्के यायां मायां धाल, त्वःतादिसँ, छं च्यः जू वइगु माया, त्वःतादिसँ। मोहन थातं च्वने मफुत, घय्‌पुलं नं वइ मन लुमन, वं चुप्पा नयेत्यन। मोहनं चुप्पा नयेत्यंगु न्यतले खःगु पाः ल्हाःया ल्यूने मोहनं चुप्पा नयेत्यंगु म्हुतुसित मायां पनाः धाल, म्हां, मिजंतय्‌के हृदय मदु। दु माया, यक्व दु, पत्याः या। मोहनं चुप्पा नयेत बल यात। पनेत बल यायां मायां धाल, बल मयासें लुधनादिसँ हजुर, जि हजुरया यइम्ह मखु। यः माया, सूर्य चन्द्रमा दयाच्वंतले यः, जिगु म्हया प्राण दयाच्वंतले थथे हे यः, थुलि हे यः। लोभया भावं मोहनं धाल। त्वःतादी मते न्हिसा। मायां नं पाचिन मोहनयात त्वालां स्वल मायाया भावं। मायां हानं धाल, न्हिसा, आवंनिसें त्वःतादी मते। मायाया थ्व खँ न्यनाः मोहन छझाः अथे धाये मफुत, तर मतिनाया जोशया कारणं यानाः व नं ल्वःमन। वं मायां झुचाःगु भावं मायाया ख्वालय् स्वयाः मुसुक न्हिल। थौंनिसें हजुरया पलेसा जिं छि धायेगु याये नि। न्ह्यू खाः ज्वनाः मायां धाल। मोहन झन मुग्ध जुयाः मुसुक न्हिल। अले वं मायाया न्यतालय् मायां छकः ताल। अले मायां नं न्ह्यःने वनाः मोहनया मन्चु ज्वनाः धाल, नि ला, आवंनिसें माया, मतिना, दया छुं पाके मते। थ्व हे मिखां थ्व हे भावं व्यवहार यानादिसँ। मोहनं मायाया न्ह्याइपुसे च्वंगु खँ न्यनाः झन कसिक्क ज्वन। मायां हानं धाल, लिपा छितः जिम्मे याः वइ धकाः ग्याः, उकिं छितः जिगु माया जक वंका तये मास्ति वः। छिसं जितः यय्‌कादिल। माया, छ न्ह्याइपुगु खँ जक ल्हाये सः मखु, चलाखुगु खँ नं ल्हाये सः। मोहन न्हिलाः धाल। जिं छता खँ धाये, मायां न्हिलाः धाल। धा ले छु? जिं नुगलय् फयाः काये। मोहनं नं न्हिलाः धाल। तं चायादी मतिनि। छं धाःगु खँय् तं चाये म्वाःसां म्वाःसां सु अभागी जुइ मास्ति वइ। छिसं थःगु हे धन खुया कयादिल। मुसुक न्हिलाः मायां धाल। जिं मथू माया छंगु कविता। मायाया मन्चु ज्वनाः मोहनं धाल। जिं धाये नि सा, हानं छिसं जि मयय्‌की। त्वःते दइ मखु आः जितः। छ आः मिजं मनू जुया वःसां नं त्वःते फइ मखु माया। माया भचा गम्भीर जुयाः धाल, छिसं मस्यूनि खनी, छि जिगु सर्वस्व ला खः नि। मोहन भचा जिल्ल जुल। मायां धायेगु खँ धयाच्वन, छिसं जिथें ज्याःपिं द्वःछिम्ह मिस्त हःसां समाजय् छितः पाप लाइ मखु। छिगु सम्पत्तिं झन अज्याःगु लँ चाय्‌का बी, उकिं छितः म्हसीके नं माःगु मखु। तर जिगु निंतिं धर्म नं छि, द्यः नं छि, अले स्वर्ग नं छि जूगुलिं छितः जिं म्हसीकेगु कुतः याना, अले म्ह नं सिल। मोहनया लुमन्ति भचा झंकृत जुयावल। पुलांगु खँ वयात लुमंका हल। अले माया प्रतिया खःगु खँया शंका दनावल। झन जिल्ल जुयाः व प्रति वाल्ल व त्वाल्ल जुया स्वल। मायां धयाच्वन, वइगु सलय् भचा दुःखया भाव खने दयावल। छि मचाय् तिनि जि झन चिधीगुलिं कतांमरि म्हितीम्ह पासा भाःपा लय्‌ताइगु। थ्व जिगु भाग्य तछ्यानाः जिगु जिन्दगीयात नरकय् लाकाः जिमि मां, जिमि बाःयात त्वःताः पय्‌नं झाल। छिगु घरानय् खानदानय् छिकपिनि मां व बाःयात जि पय्‌नं वंम्हय्‌सिया म्ह्याय् बेइज्जतीया कारण जूवल। चीका छ्वयेगु हे कल्याण भाःपिल, अले अथे हे यात। जिमि बाःयात नं जि पय्‌नं वंम्हय्‌सिया म्ह्याय् धकाः दुगु माया नं मदयाः घृणाया पात्र जुल। वय्‌कलं नं जितः यय्‌का मदिल। वय्‌कःयात ला मां पय्‌नं वंगु ला कालिगःया गोरी आउँछि धाःथें जुल। अले ला झन जि भकुंका थें गन गन थ्यनाः आः थ्व अवस्थाय् बज्रय् जूवल। मोहन जिल्ल जुजुं अपराधी थें झ्वातां दनाः मायात स्वयाः दनाच्वन। मायां धयाच्वन, तर अभागी जुयाः नं अज्जं भाग्यमानी हे जुयाच्वन, दुर्भाग्यं बुकूसां नं हानं सौभाग्य जुइ खनाच्वन। छिसं स्यूगु जूसा जिं छितः त्वःफिके धुंकाः नं हानं थथे वने दइ मखु। उकिं जिं थःगु नां मोतीयात माया हिलाः छितः माला जुयागु। आः ला सिल जि प्राण, जि छिम्ह खास ब्याहा यानातःम्ह कलाः खः। जि छिम्ह प्राण, जिगु आत्मा, जिगु सर्वस्व खः। मोहन गजब जुल। मायायागु बाखं न्यनाः वं पाचिनातःगु ल्हाः फ्यना हल। व जिल्ल जुजुं धाल, माया, आः माया मारा यानादी मते नि, आः त्वःतादी मते खं ला? कलाः जक मखु, आः ला जि छितः यक्व यय्‌काच्वनाम्ह आस्कुति नं जुल नि। आः जितः गबलें नं त्वःतादी मते। मायां मोहनया मन्चु ज्वनाः धाल। माया, आः छन्त गबलें त्वःते मखु। मायां पाचिनाः क्षमा याचनाया भावं न्हिलाः मोहनं धाल। माया मुसुक न्हिल, मत लिसलाः मोहनं मुसुक न्हिल। मत छाय् लिसलाःगु? थन लिसलाःगु धाःगु पति स्याःगु धाःगु खः, मत छाय् स्यानागु धाःगु जुल। मत छाय् लिसलाःगु धकाः मायां न्यंबलय् वइ ख्वाः क्यने मछाल हं। अले मायां न्हिलाः धाल, का, जिं छिगु भुलयात ल्वःमंके। अले मोहनं सलय् च्याकल, माया न्हाचः थें न्हिलाच्वन। मायां सलय्‌या मि तुति मत थीकल। थःपिनिगु ल्हातय् च्वंगु मत जलं निम्हय्‌सिनं निम्हय्‌सिया न्हिलाच्वंगु ख्वाः स्वयाच्वन। उखुन्हुनिसें मायां थःगु जिन्दगी थौं तक ख्वबि स्वये म्वाःल। बाखं क्वचाल।